कोनो कोनो घर में 3 साल, 4 साल हो जाए रहिथे, 5 साल हो जाए रहिथे, लोग लइका नहीं आए बिहाव होए। दीदी हो, आप मन जानत हो। अब जब लोग लइका नहीं आए ना, तो जतका चिंता तो घर वाले ल नी रहय, तेकर ले ज्यादा चिंता पड़ोसी मन ला हो जाथे। अच्छा, वो पड़ोसी वाला उपाय बताथे, यदि इहाँ देवता म जाते बहिनी, एक ठन खैरा कुकरा बोकरा चढ़ाबे, बलि देबे तो लइका मिलथे अइसे कहिके। देखो दाई हो, महाराज जी हमर बीच उपस्थित हे, वेद पुराण के पढ़इया, धर्मशास्त्र के पढ़इया हे, ओला आप सब मन पूछ सकत हो। और आप मन चाहो तो वेद पुराण ला जाके पढ़ सकत हो, हमर कोई भी धर्म ग्रंथ में नहीं लिखा है। यदि आप ला संतान प्राप्त करना है तो दूसर के संतान के बलि दे, दूसर के संतान के जी ला लेबे तो तोर संतान कतेक दिन खुश रही दाई, ये बात ला जरा सोच के देखो। दूसर के लइका ला मारबे तो बड़ा तकलीफ होथे, बड़ा पीरा होथे। अउ मारबे ना दाई त आंसू बहाथे। तब आदरणीय बड़े भैया के वो लाइन, वो